वैष्णव भजन संध्या कार्यक्रमाक स्वागत करता असं आमका आता दीपावली जल्ले सकडानी बारी चंदा एरी ताजे सेलिब्रेशन कोर नासतले दिव जळयले देवाक लक्ष्मीक स्वागत केले घरान तो पुरा आमका हे भागवत पुराण कोंकणीक हे वारू बद्दलची लायक आशिले पयरी सोमारा आमका चांग एक दिवस चांग एक सत्संग मेळ्ळे गुरुदेव हिस होल गुरुदेव प्रभुजी हांगे लोटो आमका हरिनाम संकीर्तन करची तसले एक भाग्य मेळ्ळे तांनी डायरेक्ट श्रीला प्रभुपाद हांगेले शिष्य जावन आशिल्लींची तसल एक महान एक व्यक्ती लोटो आमका एक सत्संग करूक एक हरिनाम संकीर्तन करूक भाग्य मेळ्ळे तेवय हे पावन कार्तिक महिनेंतू तेवय तांनी वृंदावनांतू वृंदावन परिक्रमा आणि वृंदावन धामांत आसचे वेळारी तांगे लोट्टू आमकां आसचे एक भाग्य मेळ्ळे ते एक बदल जावन देवान आमगेर वयर केलेले एक अनुग्रह वय म्हूण लेखता ते हंतू मस्त जन भागी जल्लींची मस्त जनाक ते एक भाग्य मेळचे तशें केले भागवत पुराण कोंकणी वेदिकेन ताका आमी सकडे भागवत पुराण कोंकणी वेदिकेक मस्त मस्त आभारी जावन आसांची हरे कृष्णा आता तांची तांनी गुरुदेव प्रभुजी श्रीला प्रभुपाद हांगे लोटू शिष्य तांगे लागी शिष्यत्व घेवन तांगे लोट आशिल्ले जन आजी आमी श्रीला वासुदेव घोष हांगेले डिसअपियरन्स डे हांनी कोणा म्हळ्यार चैतन्य महाप्रभू लोटो आशिल्ले जन तेन्ना आमकां लास्ट दोन म्हळ्यार 2 दिवसां फुडें काल न्ही पयरी आमकां एक भाग्य मेळ्ळे आजी अनेक मेळटा आसा वासुदेव घोष हांणी बरयलेले कीर्तन्स आमगेले महावैष्णवीस कीर्तन म्हणटा आसांची तांणी रचन केलेले कीर्तनेचे तेन्ना हे एक स्पेशल कार्यक्रमाक तुमकां सकडांक वापस स्वागत करता आसा आणि श्रीला वासुदेव घोष हांणी निताय श्री निताय आणि गौरांग म्हळ्यार नित्यानंद प्रभू आणि चैतन्य महाप्रभूले सतत सहयोगी जावन आशिल्लींची हांणी गौरांगा विशयारी मस्त कीर्तन बरयला तांतुले एक कीर्तन सुंदर कुंडल नयन विशाल म्हणलेले कीर्तन सांगू येता सांची आमगेले रश्मी भट माताजी हरे कृष्णा माताजी स्वागत आस तुमका हे एक कीर्तन तुम्ही सांगून आमकां ते एक ऐकूचे आणि वासुदेव घोष नावे चैतन्य प्रभू लागी आमकां ते देवाले सानिध्यार वच तशी करूक एक अवकाश तुम्ही दियांची म्हण सांगून मागून घेता आसा हरे कृष्णा स्वागत आस माताजी हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा म्हाका अवकाश दिलेल्या मस्त मस्त धन्यवाद हांव सांगचे प्रयत्न करता देवाला आशीर्वाद जावका गुरुवांगेले आशीर्वाद जावका म्हणून मागून घेता वासुदेव घोष तांणी रचन केलेले सुंदर कुंडल नयन विशाल हाचे एक अर्थ सांगूक हांव प्रयत्न करता अदृष्ट देवतेले म्हळ्यार राधेले पतीले महिम सांगता आसाची तांगेले अतींद्र जावन आशिल्ले मन्मथ आणि राक्षस मुरा तांकां मारलेले तसले श्याम श्यामपणी आणि तसले दिव्य दंपती तांणी राधेक श्याम आसा तांगेले कलियुगांतू पुरा संकट निवारण करतसले लायक एक केस आशिल्लो कृष्णाले महिमा सांगता आसाची हांगा फर्स्ट स्टांजांतू वर्सान तशेंच की ओ कृष्णा तुवा कन्नाक सुंदर जावन आशिल्ले कन्नाच घाल्ला मरे देवा आणि तुगेल धोळो विशाल जावन आसा आणि तुगेले गळेक वैजंती हार घाल्ला मरे देवा तुगेल अंगा बण्णन तू भारी सुंदर आसा राधे श्यामा श्यामा म्हणून सांगताची सेकंड वर्सान तशें सांगला की एक पंथा तू रहस्य जावन धई चोरतालो
चोरनो खात आशिल्लो आनी एक पंता मधुवनांतू युवा गोपिके ಒಟ್ಟು रास नृत्य प्रदर्शन करता तई विभिन्न विहारी नृत्य करतशिलो तुका रन्नांतू क्रीडे करची म्हळ्यारी मस्त इष्ट राधे श्याम श्याम म्हणटाची तशीची 3 वर्सांची तुम्ही गोपबालक ಒಟ್ಟು गाय चोरोचेक वत्ता आशिल्लींची आनी तुम्ही यदुवंश राय जावन असलर वरेनाची एक रन्नाक वत्ताची आनी तुम्ही तुमगेले खांदेरी कळे कंबळी गावनो घेता आशिल्लींची तसल एक राधे श्याम तुवा म्हूण सांगून म्हणटाची 4 वर्सांतू ओ मुरारी तुम्ही पदे पदे ब्रजाचे स्त्रियांगेले घरा घरा वचून लोणी चोरून खाता आशिल्लींची आनी तांणी तुका माखन चोर म्हणून सांगताची तसल राधे श्याम तुवा म्हूण सांगून एक दिवसू तुवा तुगेले तुदी बोटाचेरी महापर्वत जावन आशिल्ले गोवर्धन पर्वत उब्बोरनो इंद्राले गर्व मोडल तसल तुवा अशी ताकाची तुका गिरिधारी म्हणून नाव आपयताची तसल राधे श्याम तुवा म्हूण सांग तशी संच वर्सांतू दुष्ट दुर्योधनाले वैभवाचे अवतरण तू स्वीकार करून घेनी जाल्यारी तुगेल भक्त जावन आशिल्लो विदुराल घरकड वचून तई वरट्टू जावन आशिल्ले आहार स्वीकार केले प्रितीन स्वीकार केले हांगे आमी अर्थ करून घेवत की देवाक नैवेद्य करताना आमी भक्तीन ताका नैवेद्य केल्यार तो स्वीकार करून घेता म्हूण सांगून हे वर्सांतू आमी अर्थ करून घेवत तशीची 7 वर्सां सांगता की द्रौपदीक करुणे दय कोरचे खातीर रन्नाचे रायो जावन आशिल्लो तुवा तिगेले अवमान राखचे खातीर लेखचे खातीर अनियमित जावन वस्त्र दिल्ले तसले राधे श्याम तुवा तुम्ही आतां सांगता की तुम्ही तुमगेल प्रति एक भक्ताक अनन्य रितीन तू येवन पावतात अयो भक्ती नातिले आमी तुमगेले बागला भायर येवन राबलींची दयदोर आमगेले उपस्थिती पळोवन प्रार्थना स्वीकार करी तसल राधे श्याम तुवा सांग तशीची मुखार सुनवच्या 9 लास्ट वर्स तुम्ही अर्जुनाले रथाचे चालक जावन युद्ध रणभूमींतू तुम्ही अर्जुनाक भगवद्गीते सांगील तसले येऊ तुवा युद्ध समयांतू तुमगेले सुदर्शन चक्रवरन प्रदर्शन करून तुमगेले रूप दाखयले तसल राधे श्याम तुवा म्हूण सांगून हंतू वासुदेव घोष तांणी भारी चंद करून तांणी हे भजन बरयल्लें आसा कीर्तन हांव सांगूक प्रयत्न करता सुंदर कुंडल नयन विशाला गले सोवै जयंती माला सुंदर कुंडल नयन विशाला गले सोवै जयंती माला याचविकी बलिहारे राधे श्याम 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 याचविकी बलिहारे राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम जय केशव कलिमलहारी राधे श्याम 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 जय केशव कलिमलहारी राधे श्याम श्याम बहु लुट जय खायो कबहु मन रास रचायो कबहु लुट जय खायो कबहु मधुवन रास रचायो नाच विपिन विहारी राधे श्याम श्याम नाचत विपिन विहारी राधे
श्याम श्याम जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम जय केशव कलिमलहारी राधे श्याम श्याम जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम बाल बाल संग धेनु चारे वन वन भ्रमत फिरे यदुराये बाल बाल सग धेनु चारे वन वन बृहत मिरे यदुरई कांदे चामर करी राधे श्याम श्याम कांदे चामर करी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम जय केशव कलिमलि हारी राधे श्याम श्याम जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 जय केशव कलिमल हारी राधे श्याम श्याम नवनित चोखायो प्रजवनितापै नाम धरायो नवनित चोखायो प्रजवनितापै नाम धरायो मखन चोर मुरारी राधे श्याम श्याम मखन चोर मुरारी राधे श्याम श्याम जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 जय केशव हरि राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 एक दिन इंद्र कुमार्यो नकौ पर गोवर्धन धरयो एक दिन इंद्र कुमार्यो नकौ पर गोवर्धन धरयो नाम पड़यो गिरिधारी राधे श्याम श्याम नाम पड़यो गिरिधारी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम केशव कलिमलहारी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 दुर्योधन को भोग न खायो रुको साग विदुर घर खायो दुर्योधन को भोग न खायो रुको साग विदुर घर खायो इसे प्रेम पुजारी राधे श्याम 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 ऐसे प्रेम पुजारी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 द्रौपदी भी पुकारी पटली पट गए बनवारी कर द्रौपदी पुकारी पटली पट गए बनवारी क्या करे नर नारी राधे श्याम श्याम निराकर हे नर नारी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम जय केशव हरि राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 तुम्हारे तारे बिना बखी हम थड़े धारे बकत बकत सब तुमने तारे बिना बकती हम तड़े द्वारे जो खबर हमारी राधे श्याम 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 जो खबर हमारी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 जय केशव कलिमलहारी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 रत कंकण हारे पिता के उपदेश तुम्हारे अर्जुन के रत कंकण हारे पिता के उपदेश तुम्हारे चक्र सुदर्शन धारी राधे
श्याम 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 चक्र सुदर्शनधारी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 जय केशव कलिमलहारी राधे श्याम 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 जय माधव मदन मुरारी राधे श्याम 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 जय केशव कलिमलहारी राधे श्याम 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 जय राधे। हरे कृष्णा। हरे कृष्णा. हरी बोल माताजी. हरी बोल. हरी बोल. भारी लायक कोण सांगी तुम्ही. भारी चंद कोण तुम्ही पण मेसेज येयला भारी चंद कोण एक्सप्लेन केला काय आणि म्हणलेले भारी लायक जाला म्हणून सांगून सगळ्यांक भारी खुश जाला. सो तुमगेले एक फर्स्ट कीर्तन ते देवाले वासुदेव घोष त्यांनी कशी कीर्तन बरयल की तेंच हेजेरी ते देवाल सन्निधीक आमका पावच तशी तुम्ही कीर्तन म्हणू आमका ते एक भाग्य दिले अवकाश दिलेले मस्त मस्त धन्यवाद. मुखार सुनी आमगेले कीर्तन सेशनान तुम्ही भागी जावका म्हणून केन्नाचे वरी प्रार्थना करता. सो आणि आम्ही नेक्स्ट कीर्तन सांगचे पुढे एक सणाची म्हाका कळलेले की हांव कलेक्ट केलेले विषय तुमगेलो शेअर करू वासुदेव घोष अंगेल बग्गे तुमगेलो शेअर करू प्रयत्न करता सांगता असा. हानी त्यागजन भावंड आशिल्लींची श्री वासुदेव घोष आणि माधव श्री माधव घोष आणि श्री गोविंद घोष म्हणून आणि मस्त विशेष गायक जावन आशिल्लींची. हानी तांगेले मावळेले घर सीलहट म्हणल कडेन सीलटाचे बुरोन गावांतू आशिल्लींची. मागीर त्यांनी तांगेले बापसूले ओट्टू काही कुमारहट्ट म्हणलेले कडेन वास करूक सुरू करता थंय येवन राबतांची. थंय ಸ್ವಲ್ಪ काळ नंतर हानी त्यागजन भावंडई नवद्वीपाक चमकलींची. थंय नवद्वीपांतू चैतन्य महाप्रभूक मेळूक थंय वतांची. आता मी मदन मोहन मणी गौरांग बदन खणी म्हणलेले कीर्तन ऐकूया. हे कीर्तन सांगू येता सांची माया नायक माताजी. हरे कृष्णा माताजी. स्वागत अस तुमका आयचे हे कीर्तन सेशनाक. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. अवकाश दिलेल्या धन्यवाद. रश्मी भट माताजीनं शुभारंभ आदिचंद पण म्हणत असत. मदन मोहन गौरांग वदना सगळं अर्थ सांगता. अर्थ सांगल्यार मागीर भजन लायक अर्थ जाता करून मनात असता. वासुदेव घोष हांणी रचयिल्ले मदन मोहन मणी गौरांग वदन खणी म्हणले भजन अंतू श्री चैतन्य महाप्रभू आणि परमात्मा श्री कृष्ण विंगड नाही म्हणून त्यांनी चंद्रपूर विवर्षिताची गौरांग प्रभूले तोंड आणि ते गौरवर्णाचे स्वर्ण भंगरा म्हणते तांगे देह ते गौरांग प्रभू त्या पळयतना श्री कृष्ण परमात्माले म्हणजे मदन मोहनाले म्हणके दिसता. आणि ते कृष्ण काळ देह जाल्यार हागे स्वर्ण देह जाल्यार ते एकुल्याक दिसता. आणि इतके ते आकर्षण करत की आपल्याक विरसूच्याक जायना म्हणतात. आणि दोघय एकच नाही जाल्यार गौरांग प्रभूक म्हाका आकर्षित करूंक साध्य ना म्हणटानी घट्टी सांगताची. तशी मुखारचे दोन्ही चरणा सांगताची नदिया नदिया म्हळ्यार एक गांव वेस्ट बेंगॉल एक गांव तेंचे रसिक युवती जनाले हृदयाची अवस्था कसली म्हणून म्हणताची म्हाका अशी जात जाल्यार युवती जनाक कशी जातले म्हणून तांणी सांगताच की त्या युवती जनाक कोणय बंधनान घालूंक जायना घरांतून भायर पडूंक कोणय तांकां बंधन करूंक जायना. आणि तांगेले ते लोनलीनेसाचे म्हळ्यार ते वंटीपणा म्हणटाची ते संकट म्हळ्यार ते गौरांग प्रभूक मेळचे तांगेले ते उत्कट म्हणटा पळय ते संकट निरण्य सकट घरांतूय आयक पडता तांणी तितले मोहक जावन आसाची गौरांग प्रभू.
तशीची मुखारी तिनी चरण सांगताची सूर्य म्हळ्यार ते गौरांग प्रभून तांगेल ते तावरे म्हणचे आशिल्ले कोमल पण कमल नयनाक इतले वर्ष केला म्हळ्यार ते तांगे दोळ्या तकून अश्रू ते हृदयार देवनच पळयता पडून अशी मुखारी चारी चरण सांगताची समज कसले कळना अशी गौरांग प्रभूक साधारण मनुष्य म्हणून लेखून नकाची तागेले प्रीतीच गोडसाणी म्हाका कळीत आयला मेगेले देह तापला जाले गौरांग प्रभू शिवाय मेगेल ते हृदय शांत करूक कोणाकय साध्य ना हांव गंगेन वचून मेगेले सकड संसार बंधन बुडयता आनी ते गौर गुण म्हणिले आराधन करता म्हणून वसुदेव सांगताचे कडेतांनी सांगताचे म्हळ्यार हांव कसं श्री कृष्ण परमात्माले ते मदन मोहनाले विषय सकड आयकला की ते पुराय गौरांग प्रभुची लागू जाता म्हणटा ते मोहमय जावन आस तो इतले मोहमय जावन आस म्हटल्यार इतली गोपी गेल हृदय ताका वश करूंक साध्य ना आशिल्लें तांणी सांगताचे हांवें सांगूक प्रयत्न करता मनी गौरावदन कड़ी रूप हेरी के नहेला मोरे सोनार वरण तनो मनी गौरांग वदन खाली पहेरी की नहेला मोरे सोनार वरण तनो किल काल कानो नजर फूले की मोरीचे तर नदिया नगर के नजन तरुण मते मजिल जुपती सती करे करे प्रेम रतन तरुण मते जुपती सती करे करे प्रेम रतन नयन मुख बुक बनिया नयन ಸೌಂಡ್ ಸ್ವಲ್ಪ ಉಣೆಸ ಮಾತಾಜಿ ಸ್ವಲ್ಪ ವೈ ವೈ ಕ್ಲಿಯರ್ ऐका वॉइस ब्रेक जाता असा स्टार्टिंग समशिले मागीर ಸ್ವಲ್ಪ उणी आता रसेर पर नजर फूले की कोरी बेतर नदिया नगर है नजन विचर धरुण मते मजिल जुपती सती रे खरे प्रेम रतन नयन कमल मुख बुक बनिया हमारी मरी साय मरमको मर कई जीवन गोर न देखिया
मोरे प्रणी प्रेमार सर तनु तैल जर जर प्रभुदन मने मोरे प्रणी सुरधुनी तेरे जय बसे बाबुल क्रीडा बसे दूर मणि सुरधुनी तेरे जय बसे बाबुल क्रीडा बसे दूर मणि पुरची सोनी जात से माता तनो होर पुरते सोनी जात से माता तनो होर नगर जनी नाही लकी मोहिवाना तोरा वासुदेव घोषर कृष्णी रसिक नगर जनी नाही लकी गोपीर्मना तोरा मनी गौरांग वदन मनी रूपहेरी मोरे सुनार वरण तनो विचिल काल कानो नदी मन पुरी कोरे सुनार वरण तनो विचिल काल कानो निकले मन पुरी कोरे हरे कृष्णा हरि बोल माताजी मस्त मस्त धन्यवाद बरी लायजला तुम्ही एक कीर्तन माताजी लगी तुम सगळ्यांके कळची खातीर सांगता असं माताजी लगी हे वासुदेव गोशांगेले एक कीर्तन म्हण का म्हणताना म्हळ्यार हांव मस्त जना लागींचे कॉल केला कॉन्टॅक्ट करतना ना बिझी आसांची म्हणल्यार माताजी मस्त बिझी आशिल्लींची जाल्यार ताजे मतीन तुयतांनी हांव पळोवया म्हूण सांगून ते एक तांणी पॉझिटिव्ह एक दिल म्हाका आन्सर सो हांव मागीर तांगसोणी वापस म्हळ्यार कीर्तन गोतना ते अशी जावन उपर पळयता म्हळ्यार मस्त उणे वासुदेव गोशांगेल कीर्तन असते मस्त उणे गोत जनय मस्त उणे सो माताजी ना हे कीर्तनाक स्वयं राग संयोजन करून हे कीर्तन म्हणला आजी आणि ते इतली लायक जाला की इतली बारी बारी चंद जाला लायक जाला माताजी बदा आमी चैतन्य महाप्रभू लगी म्हळ्यार आमचे एक दोळ्यान तो दिसचे वरी तुम्ही एक तुमगेले मधुर स्वर इतली चंद कोण तुम्ही म्हणला तुमगेले ते स्वराक जावन मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा दंडवत प्रणाम तुमका हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद मुखासनो माया माताजीन सांगेल वरीची हानी उत्तर राधिया एक काय असत त्या परिवारांतू जन्म आयिल्लींची आमगेले श्री वासुदेव घोष हानी आणि हानी श्री श्री निताय गौरांगेले निताय आणि गौरांगेले निकट सहयोगी म्हणून हांव तुमगेले फर्स्टच सांगला आशिल्ले तशीची आणि श्रीमती राधा राणीले तत्काल विस्तार म्हणून श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरांनी सांगतांची त्यात आमकां ह्या कीर्तनांतूची आमकां पळयत की तांणी कितली जावन गौरांग म्हळ्यार चैतन्य महाप्रभू म्हळ्यार श्री कृष्णूची आमगेले देवूची तांणी कशी वासुदेव घोष हांनी ते राधा राणीले आणि गौरांग प्रभूले ते एक संबंधाचे एक भक्तीचे हाजेरी कशी आशिल्लींची म्हळ्यार आता अर्थ चंद कोण माया माताजीन चंद कोण सांगला
आणि त्या बापास हांव सांगून हें करूं वचना. सो आमी मुखारसून कीर्तन आयकुया. जय जय जगन्नाथ कीर्तन सांगू येता आसाची वारजा कामत माताजी. हरे कृष्णा माताजी, स्वागत आसा तुमकां. हरे कृष्णा माताजी. सम ऐक पडतस न्हू? वय सांगूयात मग. हरे कृष्ण. हांव श्रीला वासुदेव घोष हांगेले एक कीर्तन म्हणच्याक प्रयत्न करता. हांव तुका कसं म्हणल्यार गौरंग प्रभुले कलियुग हांव अवतार घेतिले ताजी पूड तांणी खंयचे खंयचे अवतार आतां नाशिल्लीची तांणी कोण म्हूण सांगून घेवन ह्या कीर्तनांत तांणी भारी चंद कोन्न बरयला. ते सांगच्या एक म्हाका योग मेळ्ळा आयचे तांगेले अहिरभाव दिवसांत. हांव प्रयत्न करता भक्तीर म्हणूक. जय जय जगन्नाथ सच्चिदानंद, त्रिभुवन कोरि जा चरण वंदन. जय जय जगन्नाथ सच्चिदानंद, त्रिभुवन कोरि जा चरण वंदन. नीलाचले शंख चक्र गदा पद्मधार, नदिया नगरे दंडक मंडलुहार. नीलाचले शंख चक्र गदा पद्मधार, नदिया नगरे दंडक मंडलुकार. केहो बोले पुरवर रावण गोलोक वैभव लीला प्रकाश कोरिला. केहो बोले पुरवर रावण गोलोक वैभव लीला प्रकाश कोरिला. जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन, त्रिभुवन कोरि जा चरण वंदन. जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन, त्रिभुवन कोरि जा चरण वंदन. श्री राधा भावे ये बेगोर अवतार, हरे कृष्ण नाम गौरा कोरिला प्रचार. श्री राधा भावे बेगोर अवतार, हरे कृष्ण नाम गौरा कोरिला प्रचार. वासुदेव घोष बोले कोरि जोड़हार, वासुदेव घोष बोले कोरि जोड़हार. जय गौरा से ही कृष्णा से ही जगन्नाथ, जय गौरा से ही कृष्णा से ही जगन्नाथ. जय जय जगन्नाथ सच्चिदानंद, त्रिभुवन कोरि जा चरण नंदन. जय जय जगन्नाथ सच्चिदानंद, त्रिभुवन कोरि जा चरण वंदन. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. जय सच्चिदानंद सच्चिदानंद, जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद, सच्चिदानंद सच्चिदानंद. जय जगन्नाथ जय जगन्नाथ,
जगन्नाथा जय जगन्नाथा जय जगन्नाथा जय जगन्नाथा जगन्नाथा जय जगन्नाथा जय वासुदेव घोष प्रभु प्रभुपाद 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 जय जय गुरुदेव प्रभुपाद गुरुदेव प्रभुपाद गुरुदेव प्रभुपाद नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल. हरे कृष्णा. श्री जगन्नाथ मिश्रा आणि हांगेले सचीदेवी हांगेल मोगाचे पुत्र जयकार जय जयकार. 3 लोक तांगेले चरणा कमला वंदन करतात. पूरी जगन्नाथ जावनु नीलाचलांतू शंख चक्र गदा पद्म धारण कोरन आशिलो तोची नदिया म्हणले गावांतू वेस्ट बेंगाल आणि आता माया माताजीन सांगितलं ते हातांतू कमंडल आणि संन्यासी दंड धोर नशिलो. तशीची पुढली कालांतू त्यांनी रामाले अवतार घेऊन राक्षस रावणाले वध केलेले. तोची मागिरी कृष्णाल अवतार घेऊन गोलकांतू वैभव जाऊन देव लीला प्रकट केला. तशीची श्री राधा राणीले भाव घेऊन भगवान श्री कृष्ण गोपाला कशिलो व्रजा दुखून नदिया गावांक गौरवांगले रूप घेऊन आईलो आणि हरे कृष्ण महामंत्राचे प्रचार केले. श्रील वासुदेव घोष दोन्ही हात जोडसून सांगता ती गौरंग प्रभूची श्री कृष्ण आणि जगन्नाथ म्हणून सांगून हे हांतू हे सगळे पद्यांत हमका एक प्रति एक तंगेले अवतार पळोवचे एक आम्ही मनांतू धन्य जल्लीची हे पद्यांत तांणी बरयल्ली मी हमका. आणि म्हाका वासुदेव घोष श्रीला वासुदेव घोष म्हळ्यार कोण म्हणून गोत नाशिल्लें. मस्त मस्त धन्यवाद राजेश्वरी माताजी तांणी म्हाका फोन करताना म्हाका कसं मंचे म्हणून कळली. बट एक पटी हांव पद्य म्हणा म्हणलें म्हळ्यार चॉयस जाल्यार पद्य विंगळान म्हणलें कशी शिकचे बा म्हणून म्हाका दिसता आशिल्लें. बट म्हाका सगी हिरा माताजीन आनीक पद्य सोदून दिल्ले काली ते म्हणचे एक अवकाश मेळ्ळें. आज सकाळी हांव हांका राजेश्वरी मातेजी कॉल कोन गी मेसेज कोन गी सांगलें हांव आज म्हणटा माताजी म्हणून सांगून धैर्य येयलें. तुमकां मस्त मस्त धन्यवाद माताजी. भागवत पुराण कोंकणी हांकाय हांव मस्त धन्यवाद आभार जावन आसा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मस्त मस्त धन्यवाद आम्ही तुमक सांगता असांची इथे म्हळ्यार तुम्ही इतली लायक करून ताजे ते कीर्तन म्हणले आणि ते कीर्तनाक ताजे अर्थ समेत तुम्ही तितली छंद करून विवरसून सांगला संक्षिप्त जावन. सो मस्त मस्त धन्यवाद. तुम्ही म्हणी जाल्यार आमकां बद्दलची आईचे भक्तांक ಸ್ವಲ್ಪ लॉस जात आशिल्ले ते देखून ते देवालेचे एक दया की तुमका हे एक कीर्तन म्हणूक एक तुमगेल मना आयले आणि तुमचे एक अवकाश देवानं दिलेले. सो मस्त मस्त धन्यवाद. मुखार सुनी आमगेल कार्यक्रमा भाग घेवयांची. हरे कृष्णा. अशी हांनी श्रीला वासुदेव घोष हांनी आणि तांणी त्यागजे न्ही श्री भावंड कोणा माधव आणि गोविंद घोष हांनी श्री गौर सुंदर आणि श्री कृष्णाले लीले वर्णन करताची मस्त वर्णन करताची मस्त मधुर कीर्तन रचन केला. हांनी विशेष रूपारी गौर हरीले बाललीला आता फर्स्ट सुंदर कुंडल नयन विशाल म्हणल कीर्तनांतो बाललीलेचे ಸ್ವಲ್ಪ येता आसा. तशीची संकीर्तन लीला आणि संन्यास स्वीकृतीचे वर्णन केला. तज्जुटूची श्री नित्यानंद प्रभूले सुंदरताचे वर्णन केला. आणि गौर गणोदेश दीपिका अशी म्हणतात की
श्री गोविंदो, श्री माधव आणि श्री वासुदेव व्रजलीलांतो कलावती रसोल्लास आणि गुटिंगी सखीले रूपारी आशिलींची म्हणून व्रजलीलाचे व्रजलीलांतो. सो वासुदेव आणि माधव घोष हांनी नित्यानंद प्रभू लोटू भक्ती प्रचार करूक बंगाळा चमकलींची. तशीची श्री गोविंद घोष हांनी महाप्रभू लोटूची चैतन्य प्रभू लोटूची नीलाचलांत शिलींची. आता मी मुखार सोनू अनेक कीर्तन ऐकूया. यदि गौर न होई तो म्हळ्यार कीर्तन. हे कीर्तन सांगू येता सांची हरग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. स्वागत आसा. तुम्ही तुमगे बिझी शेड्यूला मध्ये तुम्ही एक कीर्तन म्हणूक ओपलाक मस्त मस्त धन्यवाद फर्स्ट सांगता असं. स्वागत आहे, धन्यवाद दोन्ही ओटू सांगता असं. हरे कृष्णा. स्वागत असतं. थँक्यू व्हेरी मच माताजी. हे वासुदेव घोष हांनी बरयलाय. फर्स्ट जे अनुवाद पळया. 4 चरण आसा. फर्स्ट चरण हे कलियुगांतू गौरांग देव युग अवतार जावन येनतील जलारी कसं जात आशिल्लें नवा आम्ही कशी आसता आशिल्ले. प्रेम रसाचे सीमे पार करत आसले ते राधा राणीले अपार महिमा हे जगतांतो ते गौरांग प्रभुज्ञेशेनी कोणाक कळत आशिल्लें. व्रजा आणि दोन्ही चरणांत म्हणताची व्रजाचे गोप्यांगेले हेज्जे अनसर सुचतसले भाव परवश भक्ती सेवे साधली सुचतसले शक्ती कोण आशिल्ले. बदल जावन सांगता म्हळ्यारी गोप्यांगेले बुद्धिवंत परिणिती निमित्त मात्र त्यांनी मधुर वृंदादेवीले वन प्रवेश करूक साध्य जालेले आशिल्ले. तिन्ही चरणांतू ओ दैकोर्नो गौरांग देवाले अद्भुत गुणगान वापास वापास सांगा. तुमगेले हृदय सरळ जावन दवरूक प्रयत्न करा. हे भवसागरांतू आज थंय असल एक व्यक्ती महान व्यक्ती कोण्णय पळयनी. हांव देव गौरांगाले पवित्र नाम जप केल्यार वय कशी केल्यार वय हांव आनीकय भाव परवशंतू येनी मेगेल हृदय करगनी. तश जाल्यारी हांव हे देहाचे भार कशी निर्वहिसून घेवचे. सृष्टिकर्तान हे वासुदेवाल घोषाल हृदया जागेरी हृदय दवत सोण पात्तोर दवरला की म्हणून 4 चरणांतू त्यांनी सांगचे तसले एक कीर्तन ऐकूया. यदि गौर न होइतो तबे की होइतो के माने धरिता दे. यदि गौर न होइतो तबे की होइतो के माने धरिता दे. राधार महिमा प्रेम रसा सीमा. राधार महिमा प्रेम रसा सीमा जगत जानत के. यदि गौर न होइतो तबे की होइतो के माने धरिता दे. मधुर वृंदा विपिन माधुरी प्रवेश चातुरी सा. मधुर वृंदा विपिन माधुरी प्रवेश चातुरी सा. व्रजा युवती भावेर भक्ति शकती होई तो कार. व्रजा युवती भावेर भक्ति
शकती होई तो कार। यदि गौर न होई तो तबे की होई तो के मान धरी तदे। राधार महिमा प्रेम रस सीमा, राधार महिमा प्रेम रस सीमा, जगते जानत के। गाओ गाओ पुनः गौरांगेर गुण, सरल कोरिया गाओ गाओ पुनः गौरांगेरा गुण, सरल होरिया ये भाव सागरे मान दयाल, ना देखिए काजन। ये भाव सागरे ये मन दयाल, ना देखिए काजन। यदि गौर न होई तो तबे की होई तो के माने धरी तदे। राधार महिमा प्रेम रस सीमा, राधार महिमा प्रेम रस सीमा, जगते जानत के। गौरांग बलिया नागेनु गलिया, के माने धारिनु दे। गौरांग बलिया नागेनु गलिया, के माने धारिनु दे। देवासुरिया पाषाण दिया, के माने गड़िया चे। देवासुरिया पाषाण दिया, के माने गड़िया चे। यदि गौर न होई तो तबे की होई तो के माने धरी तदे। राधार महिमा प्रेम रस सीमा, राधार महिमा प्रेम रस सीमा, जगते जानत के। हरे कृष्णा। हरे कृष्णा. हरी बोल माताजी. तुम्ही बद मस्त धन्यवाद सांगता. असं तुम्ही इतले चंद कोण सांगला की हे बंगाली कीर्तन की कन्नड कीर्तन की आमची गेल कीर्तन की कसं म्हणाले अर्थ तुम्ही फर्स्ट सांगला ते कोण आमक ते तुम्ही सांगचे वर्डिंग्स बंगाळींतच नवे कीर्तन बंगाळींतच जलारी आमक ते ऐकताना वय तुम्ही ते सांगिले फर्स्ट ते अर्थ तितली बारी चंद कोण सांगला. आता हे कीर्तन तुम्ही ते एक सलीस जाऊन ते एक कसं म्हणजे एक उदा उदाक्षे म्हणून म्हणता पण तशी तिथले सलीस जाऊन तुम्ही एक कीर्तन सांगला. मस्त मस्त बारी बारी लायक झाला आणि ते एक भक्तीचे एक तुझे परवशेन तुझे एक अशिवरी गौरांगाक आम्ही दळे मुखार पळोचेवरी नावे गौरांगा लोटो आम्ही कीर्तन कोण संकीर्तन करून नांचेवरी ते एक आमगेल मनाक फील जेवचेवरी केले. मस्त मस्त धन्यवाद तुमगेले मधुर स्वराक आणि तुमगेले उपस्थितीक आणि मुखार सुने आमगेले प्रार्थना स्वीकार कर का मुखार सुने आणि अशी जे कीर्तन म्हणून येऊ का म्हणून घेता. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. आता तावळ सांगले की आणि वासुदेव घोषनी माधव घोषांनी नित्यानंद प्रभू लोट्टू बंगाळाक कृष्ण भक्ती प्रचार करूक चमकलींची म्हणून त्यांनी बंगाळा चमकलारी थंय सुकून त्यांनी प्रति वर्ष
जगन्नाथ पुरी इक एत्तशिलींची जगन्नाथ रथयात्रे जावचे वेळारी चैतन्य महाप्रभुले दर्शन घेवचे खातीर तन्नी पुरीक येता आशिलींची शेष तंगेले जीवन कालांतू तन्नी पुराय विंगड विंगड स्थळारी वास केले श्री गोविंद अग्रद्वीप श्री माधव दैनहाट आणि श्री वासुदेव हांनी तमुलुक मळल कडेन आशिल्लींची इतल्या तांगेल विशय रिकलेक्ट करूंक प्रयत्न कसले चोकेस म्हणजे तुमगे सकडा लागी क्षम मागता आणि आता मी गौरांग तुम्ही मोरा दोया म्हणले कीर्तन ऐकूया हे कीर्तन सांगू येता सांची आमगेलीची हरग्रेस मथुरा माताजी हरे कृष्णा माताजी स्वागत असत तुमका हरे कृष्णा हरे कृष्णा ह्या गीतेन तू वासुदेव गोष्ट सांगताची कशी आम्ही देवाला प्रार्थना करता म्हण आम्ही पळयाची एक स्टेज आरी देवा लागी मी एकच प्रार्थना करताची सान असताना एक चिके यंग एज आरी एक मागीर मिडल एज आरी एक मानतार एज आरी एक लास्ट कसले आमगे प्रार्थना असता देवा मी हात पाय समजताना म्हाका तू हरी हे लास्ट प्रार्थना जालें ताज नंतर विंगड कसली ना सो बदनी जावतना आमी कसल प्रार्थना करका म्हणले वासुदेव गोष्ट सांगता आमी देवाला कसल निमुका म्हणले हे प्रार्थना इनडायरेक्टली आमकां सांगची हे हांगा वासुदेव गोष्ट देवाला मागता हे गौरांग प्रभू तू म्हाका निर्लक्ष करू नका तुगेल करून म्हाका दाखय आणि हांव तुगेलो देवा हांव तुगेल आस्ती तू तुगेले तांबडेची पाया वैरी म्हाका स्थान दी म्हणून मागतास पास अनेक मागणी काय केली हांव तुगेले चरण आश्रय घेवका म्हणून हांव पुरा त्याग केला सकड बंधू बायल चेडू सकड कसन आस्ती पास्ती पूर त्याग केला आता पूर्ती तुगेल चरणारीची आश्रय घेतला देवा म्हणून सांगता आता अपास सांगता वासुदेव गोष हांव कोणाल म्हणून म्हाका बसता तुगेल की ना मिगेल भौतिक प्रपंच फॅमिली की कोणाल म्हणून गत ना हांव जाल्यार हांव तांक पूरा सोड आयला तश निमित्त तू मागतास तू कृप कोर तू तुगेले चरणार आश्रय दी आणि तू हांव तुगेलोच म्हणून तू सांगता म्हणून सांगतास वासुदेव गोष आपास प्रार्थना करता देवा हांव तुगेले पाय घट्टी धरून घेतला हांवें घट्टी धरला तू केन्नाय तुगेले चरणा कमलाचे आश्रय म्हाका दवरका म्हणून मागता हांव पयरी हांगा एक दामोदर आरती ह्या कथा करू गेल सांगिल्ले सकडाक तुमकां कसलीय करू जाय जाल्यार वेंकटरमणाला मागाची वेंकटरमणा तू मिगेलो हांव तुगेलो वेंकटरमणा तू मिगेल देवा हांव तुगेलो म्हणून तुमी एक दिसाक एक 20 पण सांगाची तेन्ना आपापी तुमगेल पूर गुण चेंज जाता म्हणून सांगिल्ले देवाल गुण तुमका येता म्हणून तशीची हांगा वासुदेव गोष्ट सांगतास हांव तुगेल देवा म्हणून सांगतास हांव तुगेलो तुगेल चरणा आश्रय दी म्हणून मागतास हे निजाम तर करेक्ट प्रार्थना आमी देवाला करता जाल्यार कसले मागता म्हणून तें जाय तें दी ह्या दी देवा सकड वचून देव आमगेल जालो हांव तागेल जल्म गेले सत्य केले देवान सत्य केले हांव सांगेले देवा तू मिगेलो हांव तुगेलो म्हणले सत्य म्हणले आता हांव हे पद म्हणटा असं गौरांगा तुम्ही मोरे दयाना चाडी हो
गौरांगा तुम्ही मोरे दयाना चाडी हो अपना कोरिया रंगा चरणे राखी हो अपना कोरिया रंगा चरणे राखी हो गौरांगा तुम्ही मोरे दयाना चाडी हो गौरांगा तुम्ही मोरे दयाना चाडी हो तुम्हारा चरण लागी सब त्यागिलो तुम्हारा चरण लागी सब त्यागिलो शीतल चरण पाया शरण लाइलो शीतल चरण पाया शरण लाइलो गौरांगा तुम्ही मोरे दयाना चाडी हो एकुले ओकुले मोई दिलु तिलांजली एकुले ओकुले मोई दिलु तिलांजली राखी हो चरणे मोरे अपना बोली राखी हो चरण मोरे अपना बोली गौरांगा तुम्ही मोरे दयाना चाडी हो गौरांगा तुम्ही मोरे दयाना चाडी हो वासुदेव घोषे बोले चरण दोरिया वासुदेव घोष बोले चरण दोरिया कृपा कोरी राखो मोरे पद छाया दिया कृपा कोरी राखो मोरे पद छाया दिया गौरांगा तुम्ही मोरे दयाना चाडी हो गौरांगा तुम्ही मोरे दयाना चाडी हो हरे कृष्णा शिल प्रभुपाद की जय நீங்கள் தாழ்ச்சிக்கு சொன்னா ஓகே ஹரே கிருஷ்ணா சாரி थैंक यू हरे कृष्णा माताजी हरि बोल हरि बोल